नमस्कार प्रणाम गोल लगा तनी हम हैं राजा रुआ तनी मैच बॉक्स। जैसे मैच बॉक्स के पंचायती चुनाव के दौरा तूफानी दौरा चालू बा वो के संदर्भ में मैच बॉक्स के टीम आज जिला में घूमत रही है, सीमांत जिला के दक्षिणांचल में घूमत रही है। तो कुछ भीड़ लौकल है, कुछ झंडा लौकल है मैच बॉक्स के टीम के, तो कुछ लोग लौकत रहा। तो ये जाने का प्रयास कर कि आखिर हो काम। तो अला के बाद पता चलल है कि कहीं के आखड़ा है। ये आखड़ा काफ़ी दूर से आवता, इनमें काफ़ी लोग आवता। देख ली वही उत्साह बतावता। भसान है, बसंत पंचमी के बाद जो माता सरस्वती के भसान कर भसान है। देख ली कितना लोग कितना बढ़ चढ़ के हिस्सा लेता। अलग तरह के चीज़ बा, जैसे कि मैच बॉक्स जानल जाले हर चीज़ अलग हटके दिखावे के वहीं में देख ली पीछे विसर्जन होता। आई कुछ ग्रामीण लोग बा, कुछ प्रतिनिधि वालों से कुछ लोग बा जिनका बात करे के प्रयास कर देता कि आखिर ही हो का जा ये मेला कब से लगता, क्या लगता, कैसे लगता। इस संदर्भ में मुखिया जी बहुत बहुत स्वागत बा। और कैसन मेला लगल है जी राउरो बहुत बहुत स्वागत बा ये मेला में। ई मेला सरस्वती प्रतिमा विसर्जन के मेला हो। सरस्वती पूजा के अगला दिन ही विसर्जन ये तालाब में कइल जाला। ये जवार भर के मूर्ति यहाँ आवेली सारा लोग धूमधाम से ये मेला में मूर्ति विसर्जन करेला। अच्छा, मेला में मूर्ति कब से होता? ये लगभग 150 वर्ष पुराना। 150 वर्ष पुराना ज्यादा नहीं। चाचा कब से मेला बाजी से मुखिया जी बताने के 150 वर्ष से लागेला? ये मेला 150 वर्ष से लागेला जितना मुखिया जी बताओ तुम। तो ये मैं कहाँ तक सच्चाई है? सही 150 वर्ष से लागेला या उसका पहले से भी लाग सकता है, कम दिन से भी? 100% सच्चाई बाटे। हमने के बच्चा रहनी से तब से मेला हमके देखत आवत है। मुखिया जी जन बोले मन तुम सही बात बोलते हैं। ये मेला के हमने के जन्म से भी पहले से लागत है। ये मेला के मुख्य चीज का मेला के मुख्य चीज का हाथी घोड़ा साउंड बाजा सब चीज होता। पहले तो मुखिया जी के घर के लोग के नेतृत्व करते रहे। अब ये बड़ा पता ना के करत है अलग पूरा जवान के सहयोग से मेला होना। पूरा जवान के सम्मान मेला के सहयोग करना। के 2015 में मेला कलन की होके से बचल कुछ मुखिया प्रत्याशी लोग भी अपन चुनाव जीते खातिर हिंदू मुस्लिम के भावना के संगे खिलवाड़ कईल। इस्लाम टोला बा सामने देखत होके 10 घर मुसलमान वर्ग के लोग बा, मुस्लिम समुदाय के लोग बा। जबरन वह मूर्ति लियावे के प्रयास लोग करे लागल, क्योंकि वो आदमी चुनाव के प्रत्याशी रहे, मुखिया के तैयारी करत रहे और हमेशा वो आदमी चुनाव लड़ेला ये पंचायत से। तो बहुत कोशिश कैलक, दंगा के रूपाग हो गई रहे। शासन प्रशासन आए क्षेत्र के बुद्धिजीवी लोग के प्रयास से दंगा होते होते बचल। ओकरा बाद पुनः पीछे पीछे एगो सड़क बनल बा जौन हम बनैले बानी। हम 15 साल से मुखिया बानी। आ वो सड़क के निजी जमीन में चारवा परसा पकड़ी हरपुर कोटवा मठिया बेचनगिर अनेकों गांव के लोग अपन निजी जमीन दे के सब के सहयोग कैला। हम गोड़ हाथ धो के जमीन लेके आई सड़क बनवैनी। तब से ही विवाद हमेशा काटी हट गइल बा। देखो तो क्या ए बेरा एगो चौकीदारों की जरूरत नहीं है। पहले डीएम एसपी के कैंप करे के पड़त रहे 3-4 साल तक लगातार। अब मेला सड़क बना देनी, हिंदू मुस्लिम भाईचारा कायम हो गई। आ सब के खुशहाली से मेला में आवेला, जलेबी खाला, लड़का सन के देखी हो लगल बा झूला वाला, लड़का भी लुत्फ लेता रहे सब मेला के। आ सब है शांति से ही मेला में आवेला। आ मेर खरीदारियों भी करेला आ मेला के लुत्फ उठावेला आ फिर शाम के घरे चल जाला। खरीदारी करेला, मेला के लुत्फ उठाए। तो हम काम करो अगर आसपास के बने तो वहीं मेला के लुत्फ उठाई।
शांति तरीका से हिंदू मुस्लिम के भावना ना लेके दिल में, भाईचारा के भावना लेके मेला में आई, आई मेला के लुप्त उठाई। ये देखिए काफ़ी मनोरंजक दृश्य बा। पीछे देख ली एगो भट्ठा बा, चिमनी भट्ठा बा, चिमनी भट्ठा के पीछे कुछ लागल बा बच्चा के देख ली। आगे के वीडियो में भी रोक के दिखाओ कि चिमनी भट्टा के बाद कुछ बच्चा चल के खेले वाले के व्यवस्था बा, सारा चीज़ जब विधिवत रूप से बा। वीडियो देखनी रुआ कैसन लागल एक कमेंट करके बताई। अगर रुआ मैच बॉक्स के यूट्यूब प्लेटफॉर्म पर देखो तनी तो मैच बॉक्स के सब्सक्राइब करी, अगर फेसबुक पर देखो तनी तो मैच बॉक्स के पेज के लाइक करी, फॉलो करी, आ खबरवा के फैलाई, अधिक से अधिक शेयर करी ताकि हमनी के मनोबल बना रहे। लगातार देखते रहुआ मैच बॉक्स।